तो आप सब्बो जन ला गुड मॉर्निंग, जय श्री राम, जय जोहार संगवारी हो। आप मन के बहुत रिक्वेस्ट रहिस हे कि ये रूम के बारे में, ये रूम के ड्राइंग ला दिखाओ और बहुत सारा चीज हे जो मेडल वगैरह दुनियादारी, तो आप मन ला हमन दिखाबो, बताबो और मस्ती के साथ भी दिखाबो। काबर अपन मन ह गुल्लू से वार्तालाप करबो ये रूम के बारे में, वही बताही आप मन ला कैसे बताथे, चल देखू। तेकर बाद मैं भी बता जाहूँ कुछ कुछ, काबर वो नहीं बता सकी तो मोला बताए ला लगही। तो बने रहो ये वीडियो में, काबर गुल्लू ल बुलाए लगही अभी, तो गुल्लू ल बुलाए जाथन, फिर अपन ये रूम के बारे में पूरा आप मन ला बताबो आज, और कैसे कैसे यहाँ तक के स्ट्रगल अपन मन सब करेन तेला बताबो। तो ये वीडियो में अंत तक बने रहा, मजे के साथ देखो वीडियो ला, तो लाइक शेयर कमेंट जरूर करू, और चैनल में नए हो तो अभी से सब्सक्राइब कर ले रहा। और चलो वीडियो स्टार्ट करथन फिर। का हो गे रे? मैं आ पढ़ के। पढ़ के आ हस? आज पढ़ना नहीं है, आज पढ़ाना है हमन ला। चला एती। का है मेन मकसद एकर का है? झुलना झुलाए के। तो एला पहले झुलना झुला ले लेन, तेकर बाद ये रूम के बारे में आप मन ला सफर कराबो और बताबे नहीं पूरा रूम के बारे में आज। हाँ, पूरा रूम के बारे में आज पूरा क्लास ली गुल्लू हा। तो बने रहो अंत तक और देखते रहो, मजा लेते रहो। चलो चल बैठ तो जल्दी से, और पिस्तौल कैसे चलाथे बैठ के बताबे मोला, ठीक है? हाँ। चल घुमाओ, बने बैठ। मजा आइस? तो कोंटा में चिपकिस गाइस यार, कते कन लागिस रे? लागिस रे? चल बे, कुछ नहीं हो, छोटे मोटे ते डरथस। तो पहली बात तो आप मन ला बता दो, ये हमर चेयर जेमे अपन मन बैठ के ड्राइंग करथन, ये अपन पूरा ड्राइंग सेट, ये जो है अपन पेंसिल वेंसिल जो भी ड्राइंग करथन अपन मन ह, तो ये में है पूरा खजाना है ओकर। ये वाला जो ड्राइंग है, ये वाला जो वर्ल्ड ब्यूटीफुल स्माइली गर्ल है, ठीक है, तो एकर वीडियो आप मन ला देखे ल मिलही बनाते हुए। तो चलो गुल्लू सैर कराथे अब अपन ड्राइंग रूम के। चल जी, चल ना उठ ना यार, पिस्तौल चलाए ल फिर भिड़ गे यार ते ह। ऐसने करबे तो ये संगवारी मन ला कोन बताही गाइस मन ला। देखो गाइस, देखो गाइस, हमन आप मन ला, हम आप मन ला पूरा रूम के सैर कराबो। सैर कराबो। चलो, उठबे तभे सैर कराबे, बैठे रहबे त कैसे कराबे? उठे लगथे नहीं। हाँ, चल त फिर सैर करा। चल बताओ कोन है आगे जो 6 फीट के बैठे हे ते हा? बाबा जोगी। बाबा जोगी नो है, वो का है? छत्रपति शिवाजी। शिवाजी। पूरा बोल ना। छत्रपति छत्रपति शिवाजी शिवाजी महाराज। महाराज। तो देख सकते हो गाइस, ये हरे हमर वर्ल्ड रिकॉर्ड जो दुजैन भाई के नाम से है। दुजैन भाई मोर छोटे भाई है, वो बनाए है, जेकर से मैं आर्टिस्ट कला सीखे हूँ, ओकरे हरे, है ना। तो ओला आप मन ह यूट्यूब में अगर देखना चाहू तो ये वीडियो एकर बनाते हुए वीडियो दुजैन नाम के यूट्यूब चैनल है, वो में आप मन देख सकते हो। काली काली तोर बर्थडे काली। काली नो रे, मोर 18 तारीख के बर्थडे, ठीक है। लेकिन बर्थडे ला भी छोड़, बर्थडे ला अपन मन 18 तारीख के मनाबो, लेकिन पहली एला मना ले लेन। तो गाइस अब बताही गुल्लू है ये मन ला, ये का हरे गुल्लू? ये है ना, ये हरे गरवा। गरवा नो है वहाँ। बैला। बैला है कथे, देखो तो बैला चे, चलो मान के चलो बैला है। असल में वो सांड है, सांड देवता है, मतलब गोल्लर महाराज। ओकर सींग ला देखत हस? हाँ, सींग ला देखत हों, सब ला देख डरथों मैं, हाँ। वो देख। अब ये कोन है, ये ला बता, ये वाला। ये है ना मोर बाबा। हाँ, ये गुल्लू के बाबा है। और वो का है, सांप धरे ते वाला? वो ना, ये हरे ना, वो डुबकत हे। डुबकत हे। हाँ। चलो, ये हरे गाइस, जो यूनिक चीज बनाए रहेन अपन मन हा, जो मैं ये दिखाना चाहत हन, जैसे कि एकर आँख हरे, तो ओला देख सकते हो, सांप के आँख ला अपन मन डाल के ऐसे सांप ला पकड़े हे और थोड़ा से वो लगत हे कि मतलब एकर आँख भी मिले हुए है और सांप के आँख भी मिले हुए है ना, वो चाबे नहीं है असल में। अपन मन दिखाना ये चाहत रहेन कि वो सांप के आँख हा ओकर आँख से मैच खात हे। ठीक है गुल्लू, समझ आइस? हाँ, अब वो कोन है? ये वाला, ये वाला, ये हमर छत्तीसगढ़ के कोन है? हाँ, गायिका, कोन गायिका है? ये गायिका है। गरिमा दिवाकर। हाँ, अब वो कोन है वहाँ? हाँ? ये ना, ये हरे। कोन हरे? ये ना, ये हरे। चलो, गुल्लू कहना है, अइहे हरे, अइहे, है ना? मैं बनाए रहों थोड़ा से ड्राइंग ला, मैं भी नहीं जानों कोन हरे, लेकिन मोला अच्छा लगिस हे हर, तो फिर बना डरों। और ये कोन है गुल्लू, तोर पाए हे ते हा? ये ना, हाँ? वो ना, चोर। चोर नो है वहाँ, दुर्गा मैया है। इसने करबे ना तो मारही फेर तोला। दुर्गा मैया। त और एला तो आप मन जानतेच हो संगवारी हो, अगर आप मन एला नहीं जानत हो तो फिर एला तो कमेंट करके जरूर बताओ। मैं तो खैर बता ही दूँ, लेकिन चलो आप मन से जाने के प्रयास करथन कोन हरे, हमर छत्तीसगढ़ के कोन हरे, तेला आप मन जरूर बताओ ए मन ला। और चलो आगे बढ़थन। ये जो शंकर भगवान है, महाशिवरात्रि के दिन मैं बनाए रहूँ। और ये को देख सकथो, ये कोन है, कीर्ति, देख सकथो ये मन ला, ज्यादा बताए कोशिश नहीं। ये हमर बबा है जो देखथो वीडियो में, है ना। गुल्लू के बस बच गए वीडियो। यानी कृति मैम, आप मन जानतेच हो, छत्तीसगढ़ स्टार हमर। और ये मेडल के बारे में आखिरी में बताबो आप मन। यूनिक यूनिक जो फोटो बनाए हन शंकर भगवान, कृष्ण भगवान, राम भगवान के, काली मैया के, जे अपन नवरात्रि में तैयार करे हों येला और वो ड्राइंग ला। और ये डहन देख सकथो, ये मन ऑर्डर है, लेगे नहीं है तो मैं चिपका दूँ यहीं पे, अच्छा लगिस तो। वो जो फोटो देखत हो वो आगे में ऊपर में, ये मैं हरों, ये मोर दोस्त है, खास मित्र तीनों झन, है ना। और ये जो मेडल है वो वर्ल्ड रिकॉर्ड के, Asia Book of Record, Indian Book of Record और इंटरनेशनल बुक ऑफ रिकॉर्ड, है ना। तो एकर बारे में आप मन ला बाद में बताबो। ये ड्रीमर्स एकेडमी के हरे जो अपन मन पार्टिसिपेट करे रहेन पेंटिंग में, ओकर मिले हे। खैर ये तो अभी बंद हो गए हे ड्रीमर्स एकेडमी हा। और ये जो जानत हो आप मन हा, हमर मुख्यमंत्री भूपेश बघेल जी श्रीमान। ये कोन है गुल्लू? एती आ तो, एती आ, छोड़, एक्सपेरिमेंट बंद कर, जल्दी चढ़ ते खटिया में, पलंग में चढ़। तो हमर गुल्लू अभी बताही आप मन ला एकर बारे में। ये कोन है गुल्लू? हाँ, कोन हरे वो हा? ये ना, ये हमर सास। सास है? हाँ, तो गुल्लू के सास लगथे हा, कोन से एंगल से लगथे, आप मन जरूर बताहू। हाँ, कोन धरे है? तो और पिस्तौल से मत उड़ाना मोर बाप, वो मर मुरई जही वो हा। ये हरे हमर माननीय, चल बोल, माननीय माननीय श्रीमान श्रीमान भूपेश बघेल जी। भूपेश बघेल जी। भूपेश नहीं, भूपेश बघेल जी। भूपेश हाँ। बघेल जी। हाँ, एकदम आदरणीय के साथ, माननीय श्री भूपेश बघेल जी। ठीक है, आदरणीय है हमर। ठीक है, अब एला देखथन संगवारी हो, जो बरहा अवतार में बनाए रहे हों। का हरे रे गुल्लू? ये बरहा। हाँ, बरहा अवतार ए, जेला मैं हा करीबन 15 दिन में तैयार करे हों, एक ही पेंसिल से तैयार करे हों। देख तो दादा, मोला नहीं। हाँ, तो नहीं मारे वो, काला मारी वो चित्र हा। तो वो प्रमोद साहू जी, रंगोली आर्टिस्ट, जो यहाँ तो सोनू सूद, और ये दे सोनू सूद, ये कोन है? देखो, बारीकी से आप मन दिखात हो। ये लाइट के वजह से थोड़ा चकमकात है, नहीं तो अच्छा दिखतिस संगवारी हो, है ना? दादा गो। और ये ऊपर में भी ड्राइंग चिपके हुए हैं। ते कोन ला पिस्तौल में उड़ात हस? वो उड़ा दिही ना तोला, तो फिर ते सीधा नीचे जाबे, बतात हूँ फिर। चल एती आ, चल बता तो ये मतलब कोन कोन हरे, चल बता जल्दी से। ये ना बरहा। तो ये मुकुल सोना, और ये जो है कोन हरे, मोबिल नाम याद नहीं रहा यार, भुला जात हूँ। रश्मिका मंदाना, ब्यूटीफुल स्माइलिंग गर्ल वर्ल्ड, और ये ग्रूटमैन, और ये काजल श्रीवास मैम, जो आप मन देख सकते हो बारीकी से, एला भी बनाए रहे हूँ मैं यहाँ। और ये मन बाकी दुजेन भाई के हरे, जो ये यूनिक यूनिक चीज बनाए हैं, वो कोन हरे? Iron man. तो आयरन मैन ला दुजेन भाई बनाए हैं। यूट्यूब चैनल में आप मन जाके बिल्कुल देखू, दुजेन नाम के है, है ना, मोरे चैनल है, मान के चलो, हाँ, मोर भाई के हरे, मतलब मोरे, काबर वो रूम हरे एकर, तो ये रूम भी मोरे है, मतलब सेम सेम, है ना। ये कोन हरे जो युद्ध भूमि, रणभूमि में यहाँ जो इस प्रकार से बाण चलाथे, तो एला भी कमेंट करके आप मन बताहू, जाने के कोशिश करथन कोन हरे, आप मन से बिल्कुल जानबो। ये हमर बड़े भाई पंकज देशमुख जी, और ये कृष्ण भगवान, अल्लू अर्जुन, ये रोहित शर्मा, धर्मेंद्र पाजी, है ना, कुछ माता अपन बच्चा ल प्यार देथे। और चलो ये डहान आखिरी दिखा देथन, ये बजरंग बली, ये रौनक, अल्लू अर्जुन, वो का नाम है भुला गो, धोनी, और एकर नाम भी नहीं जानू मैं। तो आप मन ला ये ड्राइंग कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहू। और हमर लास्ट तीनों आर्टिस्ट के जो फोटो है एक बार और देख लो, ये मैं हरों, ये मोर भाई है, है ना, उड़ीसा में जॉब करथे, और ये गोलू मालिक है, है ना। तो एला बिल्कुल इंस्टाग्राम में जाके आप मन देख सकते हो, हमर ड्राइंग पूरा भराए हुए है ओमे, है ना। और ये आखिरी दिखाए बर बच गो ये वाला, ठीक है। और ये हमर सबसे बेस्ट चीज जो है हमर साथी वो डीजे है, और ये है रखे चलथन यहाँ पे। और जो वर्ल्ड रिकॉर्ड के जो बक्सा है ये मन हरे, जेमे पूरा भराए रहिस हे, हमर ड्राइंग सामान भी यहीं पे रथे, कॉपी पुस्तक। और पूरा अगर बात करन कॉपी पुस्तक, तो यहाँ पे पूरा पढ़े लिखे के सामान हेबे हमर, जो देख सकते हो पूरा भराए हुए यहाँ पे, है ना। तो बहुत सारा चीज हे, बहुत अकन रिहिस हे। और यहाँ पे कुछ सजावटी करे हों मैं हा, जो इस प्रकार से दिख सकथे। आखिरी चीज हमर बच गे, वो हे अपन मेडल और ट्रॉफी। तो चलो एला दिखा। तो ये हमर बरसों के मेहनत के कमाई हरे, जो इतना सारा दिखत हे। दुजेन भाई ला पूरा जो क्रिकेट में हे, ओमे मिले हे, बहुत सारा चीज में मिले हे। वैसे ये है ना, क्रिकेट के अधिकतर हे, लेकिन और ये हे जो कंपटीशन अपन यूको बैंक के तरफ से अपन जो स्पीच कंपटीशन कराए रहिस कॉलेज में, ओकर जो पॉलिटेक्निक दुर्ग कॉलेज में है ना, शासकीय पॉलिटेक्निक दुर्ग कॉलेज में कराए रहिस हे। और ये कुछ कुछ मेडल हे जो बने तो दिखत नहीं मोला, दीपावली बर मिले मिले हे सब। अधिकतर पूरा दीपावली में हर साल कुछ ना कुछ नाम से मिलथे हमन ला, तो ये जान ले रहा, है ना। चलो गुल्लू तो भगा गे, है ना, वो काबर भगिस उही जाने, अपने अपने बात करत करत निकल गे। तो ये वीडियो आप ला कैसे लगिस कमेंट करके जरूर बताओ, और कुछ देखना होही तो बिल्कुल कमेंट करो, एमे कुछ खामी होही ते भी कमेंट करो, और कैसे लगिस ये भी कमेंट करो। तो चलो ये व्लॉग ला यहीं पे एंड करथन, और ये मजा आइस होही तो एक लाइक बिल्कुल करू, और दोस्त यार का शेयर जरूर करू। चैनल में नए हो तो सब्सक्राइब करके बिल्कुल जाहू। धन्यवाद, जय श्री राम।